नगरी के जा रही है सामिना। यात्रा भगन भए गेल रहे। आब गुरु अपना दरवाजा आबि रहल छै स्वामी। रानी जी। हाँ। सपना तो रात हमहूँ देखलिए रानी जी। की स्वामी? कि गुरु बाबा अचमितपुर नगर अपना द्वार आबि रहल छै रानी जी। स्वामी। हाँ हाँ। अहाँ सपना पर विश्वास करियो स्वामी। रानी जी। हाँ। अहाँ झूठे से सपना पर भरोसा करै छी, सपना आज तक ककरो अपना नहीं भेलै। स्वामी। हाँ हाँ। नहीं होइए तो कुछ दूर चल के देखियो कि गुरु बाबा आबै छै कि ना। हे रानी जी। पिंटू। हाँ। अपने कहै छियै तऽ चलू देखबै कुछ दूर गुरु बाबा आबै छै कि ना आबै छै। पिंटू। स्वामी। हाँ यो। चलू गुरु बाबा के रहिया देखिए। आहा। पिंटू। स्वामी नाम। हाँ हाँ। चलू गुरु बाबा के बाट चल के देखी। चलू चलू। चलियो में चलियो ये स्वामी जी। गुरु बाबा के रहिया ये चलियो। गुरु बाबा के रहिया ये स्वामी ना। चलू स्वामी ना गुरु बाबा के। रुको नो। उदय सवेरा। चलियो चलियो ने स्वामी हे गुरु बाबा के उदेशाय जइबे जइबे स्वामी हे गुरु बाबा के उदेश होला। नजरी अइखी रवि हे स्वामी ना। गुरु बाबा पर हमें खिलाबियै। नहीं देखियै गुरु हे बाबा के रहिया रे हे स्वामी। रहिया रे देखिए हे स्वामी जी गुरु बाबा के उदेशाय देखिए नाही देखिए हे गुरु बाबा के उदेश हो। पार लई हे ना। आब, आब। जरिया हे स्वामी ना। गुरु बाबा परबे तार लई। पार गेलै गुरु हे भूतना। ए स्वामी। राजा अलग भए जा राजा, हे राजा, हे हो राजा, दुर्बल काया छै राजा, राजा हे हो दुर्बल काया छै, लहू पीज के पमार चलै छै, कोढ़िया बेमारी लसेंग हैया राजा। अलग भय जा राजा। गुरु बाबा, आहा राजा, अपने के शरीर में अपने के लिए कोरिया कुष्ठ हेते गुरु बाबा। आहा, हमरा के लिए तक अमृत छिए गुरु बाबा। हे हो राजा। हाँ हाँ। की कोरिया के तू भर पान पकड़े छ? अलग भय जा राजा। गुरु बाबा, आहा, रात हम सपना में देखलिए कि गुरु बाबा हमर दरबार आबै छै। आहा, रानी चैया के बात पर हम विश्वास नहीं कर लिए, लेकिन सचमुच में गुरु बाबा अपने दरवाजा आलिए। चलू रानी जी। हाँ स्वामी। गुरु बाबा का लाली से पलंग तक ला चला। चलो स्वामी, आए अत चालियो ये। ए स्वामी चलियो ये, चलियो हे ये। ए गुरु कला के स्वामीना, ए जय मह लाए, ए या। हे हो धर्मराज बाबा, हे हो धर्मराज बाबा, ई राजा नहीं हमर हित प्रेम नहीं दोष मही। धर्मराज बाबा, हे हो यही दुर्बल कया देख के बहुत मान भाव कह रहल ये। स्वामीनाथ। हाँ रानी जी। आ गुरु बाबा लग रहियो, हम थाली लोटा लए के आबै छी, चरना अमृत उतारि लेबै। ठीक छै रानी जी, अपने लए के आबू। अए, भैया चलल रानी अपनो महलिया चलल हो ना। ए हो भैया। भैया चलल रानी आपन भवन चयोरा। जगकर्ता महोदय सागर छै कि एगो थाली एगो लोटा भेजियो। जगकर्ता बाबू सागर ये एगो थाली एगो लोटा भेजबे। बोले रानी ये चलिए ये। हे ये भेले, हे ये चल भेले अपन ये ते महाल। ए हो भैया। भैया एक दाबा आवे रानी दोसरा जाचयो। भैया जुमला रानी अपन महलिया जुमला होना। भैया झूठ गेले रानी ओ भवन कालयो ना। भैया जुमला हो रानी अपन महलिया अइलै होना। भैया झूमी हो गेले आपन भवन कालयो ना। भैया रानी अइलै अपन हो भवनमा अइलै होना। भैया झूम गेले आपन भवन कालयो ना। ए भैया हो भैया। भैया अइल रानी अपन महलिया अइलै होना। बंदे क्या दबे जो के। रानी झूम गेले आपन भवन कालयो ना। भैया ए स्वामीनाथ। हाँ रानी जी। गुरु बाबा के चरण अमृत उतार ली। आए आजू दिन उतार स्वामी गुरु के अमृता है कलमा अरे जो मारा। गुरु बाबा चराना अमरी अरे झूमारी। ए यादू हेले में हमने उतार रे कलमा अरे जो मारा। आजूर ले मैं हमने उतार रे कलमा। हई चिटी रे लेबर, चिटी रे लेबर, आजू ते भगवान मेरे लोगवा, अरे झूमारी। ए चिटी रे लेबर, आजू ते भीतर लोगवा, अरे झूमारी। आ चिटी रे लेबर, आजू ते भीतर लोगवा, अरे स्वामीनाथ। हाँ रानी जी। बिट्टू कमल गुरु बाबा कला, गुरु बाबा कला के चलू महल के सामने। चलू रानी जी लेके। लाली सेज पलंग पर गुरु बाबा के सेवा करबे आ यजमित के भाग जाय के लिए धन्य छे। हाँ रानी जी, अहाँ तो सहिए कहिए। धन्य गुरु महाराज की सामने। हाँ हाँ। गुरु बाबा के रंग महल के लाए चलू। चलू चलू। शोभा से पसुता के गुरु बाबा की सेवा करबे। ठीक छे रानी जी। चौधरी हे गैचाल गया चमित पूरा गई बाबा। चिड़ैया हे गे चैबै गे, कोइली सादरी। हे गे चैबै आचा मीता तू कोयली। हाँ गुरु बाबा। हे गे कोयली, हे गैयल के से राजा चैया के घर महल एतै से देख रहल छियै। हाँ गुरु बाबा। हे गे कोयली, हे गे दुर्बल कया छै, राजा चैया देख लेतै। कोयली। हाँ गुरु बाबा। ऐ दुर्बल कया के देखै बला ये? चल कोयली। अगर जब बाबू गाय के ढोरा बता दिलक, चल चल कोयली, राजा चैया के द्वार पर जल पी लेबै और आत्मा जुड़ा जेते और केलनी बन के चल जेबै कोयली। गुरु बाबा। हाँ। हे हो हाँ कोयली। गुरु बाबा, गुरु बाबा जो चल नहीं सके छन, हे हो कारी। आहा। गुरु बाबा कारी। ओ यारा। आ। हे गैया बदाही, हे गैया ततऊ कोली। हाँ गुरु बाबा। हे गई बचा तऊ के गुरु भाग गई भगवान। कोली, आब न चलल जाइ छौ कोली। आहा। ए महावीर जी बन गाबै। आय ब्राह्मण बबलू जी हे गई चैता पई धर्मराज बाबा शाखा के हे गई धूप छै मतौना। हे गई छाना छाना उरौ। हे गैया या कोली चैत बैसाख के धूप चमकली हे गे कोली दुर्बल काया छौ ऐ रौदा लाग रहल छौ बर्दाश्त नहीं जाइ छौ कोली कोली गुरु बाबा हाँ कोली हे हो कारी हो हाँ हरा हाँ कोली करलिया आचमीता के सिवा पान पा हे गई बचतौ के गुरु भाग गई भगवान गुरु बाबा आ यह ऐसन बानी बाजे छा हे के कोयली हे हो गुरु बाबा आ कोयली आ विपतल समय एला त काने छने कोनो हम त मानव नहीं ने छिए पक्षी जात के छिए ने कोयली हे के कोयली हाँ गुरु बाबा एक रति गलती कलियै पोपीपुर में हाँ गुरु बाबा हे गे वही गलती के सजाई धर्मराज बाबा हे गई पोपीपुर में हाँ गुरु बाबा हमरा याद बहुत दुख दलकई गुरु बाबा आय दुर्बल गुरु बाबा। हाँ कोली जो नहीं चल सके छा ने हाँ हे हो कारी हो ओ गुरु बाबा हो कारी हो। ओ यारा राजकुमार जी। ए हो महावीर जी हाँ हुजूर। आ देखो केना राजा रानी लाली सीट पलंग पर अछमित में सुतलिए। बबलू तब ए हो राजा रानी अछमित में सुतल छे। सीने चला चला ए हो अछमित में जाके राजा रानी के शब्द देबै कि हे रानी। जय गुरु बाबा ला तू डाली साइज के पोपी के जाय रहो। हे है रानी है, हे है जय गुरु बाबा ले डाली साज के पोपी नगरी के जाय रहो। काक बोल गेले जतरा भवन भेला, जतरा तोर असगुन भए गेल रहे ने। आबे गुरु बाबा तोरे राज अछमित के सीमान पर आराम कर रहल ये, तोर गुरु बाबा आबि रहल छ। हे रानी, हे राजा रानी की लाली सेज पलंग पर सुतल छ। ए हे चाचा गुरु बाबा के अलगे से मान आदर कह के अछमित राज के ले आव। ए हे जाइया ए जाइया हे रानी हे। रानी हे। रानी हे। ए जाइया हे आजु दीना हे रानी। महावीर जी आज सब रानी राजा के दे दिलिए। सिन चला चला इंद्र के जेबे एहो चालिए। एहो जइबे एहो महावीर जी हो। एहो जइबे हो आजु दीना इंद्र हो ओ बाबा। एहो जइबे हो आजु दीना इंद्र हो ओ बाबा। एहो जइबे आजु दीना इंद्र हो। स्वामी। हाँ रानी जी। सुतल छोटका। रही सामी। आ, सुतल सपना देखली।